सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन कि ई सरकार पूरा तरह से चलत, विपक्ष बेकार के बात कर रहल हे। केरल के नाम बदल के अब केरलम कर देवल गेल। 40 से बेसी उम्र वालन के अब फ्री हेल्थ चेकअप करावल जाए। 27 तारीख से बिहार में इंटर के परीक्षा के कॉपी जांच शुरू हो जाए। बिहार के बोर्ड निगम में अब आयोग करत बहाली। बिहार में पिंक बस चलावे लेल 250 महिला चालक के खोज जारी। होली में डीजे बजावे पर एकदम से रहत रोक। बिहार में जनगणना 2027 लेल प्रशिक्षण अभी से शुरू कर देवल गेल। 1.6 लाख बीपीएल परिवार के बिजली बिल जीरो आवत। स्वामी अविमुक्तेश्वरानंद अग्रिम जमानत लेल हाई कोर्ट में अर्जी दाखिल कैलका है। कांग्रेस के युवा अध्यक्ष उदय के 4 दिन लेल पुलिस लेलक हिरासत में। नवगछिया में भीषण सड़क हादसा में टोटो पर सवार 4 आदमी के मौत हो गलक है। समूले दुनिया में हुए 12,241 गो परमाणु हथियार। चीन भी रहे 400 एटम बम। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज इजराइल जायतन। पाकिस्तान अफगानिस्तान के बीच अपने में हो रहा है गोलाबारी। ईरान के सैन्य हेलीकॉप्टर फल बाजार में दुर्घटनाग्रस्त हो गए, जकरा में 4 आदमी के है मौत के खबर। तहब्बुर राना के नागरिकता रद्द करे के प्रक्रिया कनाडा में शुरू कर देवल गए। इमामगंज के करासन में अल्बेंडाजोल गोली खाए से कैकल लेकन के तबियत बिगड़ गई। असम टोल प्लाजा भीर एगो शिक्षिका से गला के चेन छीने के कोशिश कैल गेल। बोधगया में एसटीएफ पर हमलावर लोढ़ा आव कलछुल से कैलन हल हमला, कैकन गो के कपार फोड़ देलन हल। पुलिस सप्ताह पर गुरुआ थाना निकालल प्रभात फेरी। आओ अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में इंग्लैंड पाकिस्तान के 2 विकेट से हरा दिलक। भारत के राह भी है कठिन। महिला टी20 वर्ल्ड कप में भारत और पाकिस्तान एक के ग्रुप में है। रणजी के फाइनल मैच जम्मू कश्मीर और कर्नाटक के बीच हो रहा है। जम्मू अपन स्थिति मजबूत कैलक है। जम्मू के तरफ से पुंडेर लगौलन है शतक। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।